अस्सलामुअलैकुम दोस्तों, आवां जो पंहिंजो अली हसन चड्डड़ आहे। ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल अली हसन चड्डड़ फैंस। दोस्तों, मूं अव्हांखे चयो हो त तमामु जल्द असद कुरैशी जी जेका एंट्री थींदी उहा एंट्री थी चुकी आहे। उन बारे में ॻाल्हाइण खां पहिरियां अव्हां मुंहिंजे हिन यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, कमेंट कयो ऐं दोस्तनि ताईं शेयर कयो। दोस्तों, मूं अव्हांखे ॿुधायो हो त सिंध जो नाले वारो अदाकार असद कुरैशी, जंहिंखे माण्हू सदोरे जे नाले सां सुञाणींदा आहिनि, हिकु तमामु वॾो सिंध जो अदाकार, उन जी एंट्री तकरार ड्रामे में थियण पई वञे, पर हू तकरार ड्रामे में हुनजी एंट्री थी चुकी आहे। अॼु जो अव्हां प्रोमो ॾिठो हूंदो, उन प्रोमो में असद कुरैशी जी जेका एंट्री थी चुकी आहे, हिकु तमामु बहितरीनु ड्रामो, हाणे ड्रामो तमामु बहितरीनु थियण वञे पियो। ऐं अव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त असद कुरैशी जेको आहे नवाब ख़ान जो एंटी हूंदो, नवाब ख़ान जो मुखालिफ़ हूंदो, ऐं हाणे साईं नवाब ख़ान हुनखे फसाइण जूं चालू करे पियो। हिकु तमामु बहितरीनु ड्रामो थियण पियो वञे ऐं असद कुरैशी आहे जेको नवाब ख़ान खे मोह ॾींदो, नवाब ख़ान जे माण्हुनि सां मुक़ाबिलो कंदो, ऐं जेके नवाब ख़ान जा दुश्मन आहिनि उन्हनि में सभ खां तमामु वॾो दुश्मन असद कुरैशी खे ज़ाहिर कयो वेंदो। असद कुरैशी जी जेका अदाकारी आहे उहा पाण खे ख़बर आहे अव्हांखे त हू केॾो अदाकार आहे। हिन ड्रामे में हिकु जॻह ते बाहि लॻे थी, हुन बाहि लॻण में कुदरती असद कुरैशी जो उतां गुज़र थिए थो। उन गुज़र में नवाब ख़ान हाणे असद कुरैशी जो नालो ॾींदो त हिन उतां बाहि जेका लॻाई आहे ऐं उतां वधीक झेड़ो जेको आहे उहो शुरू थींदो ऐं हिक ॿिए जा मुखालिफ़ थींदा। हिन ड्रामे जो राइटर जेको आहे नूर ज़हूर साहब आहे। नूर ज़हूर जी स्टोरी में हिकु नवाण हूंदी आहे ऐं हर दफ़ा का न का नवाण ॾियण जी कोशिशि कंदो आहे, पर हीउ जेको रुख स्टोरी जो आहे इहो तमामु ज़बरदस्त रुख आहे। तकरार ड्रामो हाणे अॻे खां वधीक बहितर थियण वञे पियो, छो त ज़हर ज़िंदगी खां पोइ इहो ई ड्रामो आहे जेको सिंध वासियुनि खे तमामु घणो पसंदि आहे। सिंध वासियुनि खे तमामु हिन जो घणो इंतज़ारु हूंदो आहे। जीअं ज़हर ज़िंदगी जो माण्हुनि खे इंतज़ारु हुयो, हाणे तकरार जो अहिड़े नमूने इंतज़ारु हूंदो आहे। ऐं मुहबतनि जो माग बि तमामु जल्द नशर कयो वेंदो। दोस्त इन बारे में बि मूंखां पुछनि पिया त मुहबतनि जो माग अञा छो न आहे हलियो। चैनल जी मर्ज़ी हूंदी आहे ऐं चैनल ते ॿिया प्रोजेक्ट जेके आहिनि उहे ॾिनल हूंदा आहिनि। उन्हनि प्रोजेक्टनि जे कंप्लीट थियण खां पोइ मुहबतनि जो माग हलंदो। मुहबतनि जो माग बि तमामु बहितरीनु ड्रामो आहे। ऐं मूं एंट्री जेका असद कुरैशी जी उन ते पे ॻाल्हि कई त असद कुरैशी जी एंट्री हिन ड्रामे खे बुलंदियुनि ताईं पहुचाईंदो, छो त ज़हर ज़िंदगी में शुरू खां ई असद कुरैशी जी जेका एंट्री हुई ऐं हुन खां पोइ हुनजो वाइंड अप थी वियो। हुनजे कुझु कमनि कारनि जी मजबूरियुनि जे करे हुनखे ॿिया प्रोजेक्ट हुआ, उन जे करे हुनखे उन्हनि प्रोजेक्टनि ते वञिणो हुयो। पर हीअ त असद कुरैशी जे ॻोठ जे वेझो आहे, छो त असद कुरैशी ख़ैरपुर नाथन शाह जो आहे ऐं हीअ ड्रामो जेको रिकॉर्ड कयो पियो वञे उहो दादू में कयो पियो वञे ऐं ख़ैरपुर नाथन शाह दादू वेझड़ाई में आहिनि। उन जे करे हीअ असद कुरैशी जे ॻोठ में ई ड्रामो हले पियो। उनखां अलावा हिन ड्रामे में थी सघे थो अॻिते निसार शाह ऐं ॿिया बि अदाकार अचनि, पर हाणे असद कुरैशी जे अचण सां ई हिन ड्रामे खे 4 चंड लॻी विया आहिनि ऐं हीउ ड्रामो तमामु बहितरीनु ड्रामो थी वियो आहे। ऐं जेको असद कुरैशी हाणे मुक़ाबिलो कंदो इहो तमामु वॾो दिलचस्प हूंदो। उन जे करे हीअ ड्रामे खे ॾिसण वारा जेके आहिनि अञा चाह सां ॾिसंदा, छो त सिंध में असद कुरैशी जा जेके परस्तार आहिनि उहे तमामु घणा आहिनि। ऐं असद कुरैशी जेको आहे
अव्हांखे पाण खे ख़बर आहे त सदोरे धाड़ेल जे नाले सां PTV तां मशहूरु थियो हुयो। उन्हनि ॾींहंनि हफ़्तो इंतज़ारु कंदा हुआसीं। हफ़्ते में हिकिड़ी क़िस्त हलंदी हुई सदोरो धाड़ेल, ऐं उन ते फिल्म सिंधु दरिया बि आई जंहिंमें सदोरो धाड़ेल जो नालो हुयो, ऐं हीअ बि तमामु वॾी मक़बूल वई हुई। ऐं उहो ई माण्हू हिन तकरार ड्रामे में, उहो अदाकार हिन तकरार ड्रामे में एंट्री कई आहे। ऐं हीअ तकरार ड्रामो हाणे तमामु घणो बुलंदियुनि ताईं वेंदो ऐं तमामु घणो मशहूरु थींदो। दोस्तो, मुंहिंजी दहशत फिल्म बि तमामु जल्द हिन मुंहिंजे YouTube ते अचण वारी आहे। अव्हांखे इंतज़ारु हूंदो, पर हाणे इंतज़ार जूं घड़ियूं थोरियूं आहिनि, कुझु ॾींहं आहिनि। कुझु ॾींहंनि में उहा मां फिल्म रखंदुसि ऐं अव्हां उहा फिल्म ॾिसी सघंदव। हिकु तमामु बहितरीनु फिल्म आहे जंहिंमें तमामु बहितरीनु अदाकार आहिनि। उहा ॾिसण खां पोइ अव्हांखे ख़बर पवंदी। हिन ते पंहिंजे अली हसन चढ़ड़ खे ॾींदा इजाज़त। जेॾां पेर तेॾां ख़ैर। वेंदे वेंदे मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा वञो, लाइक कंदा वञो, कमेंट ऐं दोस्तनि ताईं शेयर, जीअं मुंहिंजी वीडियो अव्हां ताईं पहुचंदी रहे। छो त मां बहितरीनु ड्रामनि जा रिव्यू बि ॾींदो आहियां, उन सां गॾु नयूं दिलचस्प वीडियो ॾींदो आहियां। त अल्लाह हाफ़िज़।